राम राम बे सारे भाण भाइयां ने मेरी हाथ जोड़ के। बे आज है सारी रिपीट की कलेक्शन है। दोबारा माल आया है बे, पहले वाला चला गया था। तो ये देखो भाण, कर्मा ब्रांड है बे इसकी। ये देखो, कति प्योर की चीज है बे, मसलिन सिल्क का कपड़ा है। ये देखो, पूरे में थ्रेड वर्क है बे, कति हल्की नानी नानी है, जमा ए जीरो वाली सीक्वेंस लगी हुई है। चमक के लिए बे बस सीक्वेंस, बाकी चुभण चाभण का इसमें कुछ नहीं है। थ्रेड वर्क है सारा, रेशम का वर्क है। ये गले पर बे प्रिंट की वो दे रखी है, गले पर पट्टी। और ये नीचे देखो बे, इसका प्रिंट का ही है डिजाइन। फ्रंट फ्रंट में है ये काम सारा, थ्रेड वर्क का फ्रंट फ्रंट में काम है। बैक इसकी प्लेन रहने वाली है। और बे इसकी ये बाजू दे रखी है, ये देखो अलग से दे रखा है बे बाजू का कपड़ा। और बे किसी ए भाण हो बन जाएगा सबका तकरीबन इसमें। एक ये देखो बे इसकी बैक, ये बैक है बे, सेम आगे वाला डिजाइन है, फ्रंट में सिर्फ कढ़ाई है और बैक में प्रिंट प्रिंट है बे। पैरट कलर है बे इसका, पिस्ता हा पैरट। ये सेंटून की सलवार है बे, 280 कट है इसका। ये प्योर की चुन्नी है, ये देखो, ये पहले भी बहुत आ लिए बे, दोबारा दोबारा आए जाए बे, इस माल की डिमांड इतनी रह है। ये देखो, खूब लंबे चौड़े दुपट्टे हैं बे इसके, कति प्योर के रहने वाले हैं। इसका रेट है बे 1850 रुपये। पहले शायद थोड़े ही कम आ रहे थे ये, अब थोड़ा रेट ज्यादा आ रहा है इनका भी। रेट है बे इसका 1850 रुपये। ये वाली इसकी पिक है, देखो ब्रांड वही है, कर्मा ब्रांड। इसमें शिपिंग चार्ज बे इंक्लूड है, मैं है बे सारा डिलीवरी सदा 1850 में थारे घर पहुंच जाएगा बे। ये देखो इसका एक रंग यो है बे, लेमन कलर है, वो पिस्ता पैरट था बे, यो लेमन कलर है। डिजाइन वही है बे, आगा आगे में पूरे में कढ़ाई है। ये देखो, या इसकी चुन्नी है और या इसकी सेंटून की सलवार है। ये इसकी पिक है बे, देखो, ये देखो, बनने के बाद कुछ इस तरह की लुक आएगी। ब्रांडेड चीज है बे ये, ब्रांड वाली आइटम का शिपिंग चार्ज में है बे, सारियां ती बता दी हमने। कौन सी ये भी ब्रांड का हो, सबका थारा घरां पहुंचण ती का ठेका है इनमें। ये देखो बे, लाइट सा कलर है इसका, गेहुआ कलर, स्किन कलर बोले जिसने। और ये देखो बे इसका, या चुन्नी है और ये इसकी सलवार है। बिल्कुल बढ़िया वाला कलर है, स्किन कलर। इसमें सलवार का थोड़ा चेंज दे रखा है, लेकिन कमीज का यही है। ये देखो बे, 1850 रुपये रेट है। पिक मैंने इसकी दिखा दी, इसका ये वाला लुक है। तो बे इसके कलर हैं, तीन दिखा दिए, तीन और आ रहे हैं, छह कलर आ रहे हैं बे इबकाल। पिछली बार आठ आए थे बे, इबकाल छह आ रहे हैं। पीछे से ही माल इतना मिला बे। ये देखो, इसका कुछ और कलर है बे, इसमें डबल शेड में है बे। ये पीला पीला है कलर की सलवार है और कमीज की ये डबल शेड दिखदी होगी भाणां ने। ये देखो, ये वाली चुन्नी है, चुन्नी में जो शेड है बे वही कमीज में है। ये देखो, सलवार एक तरह की है, इसकी ये वाली पिक है बे। रेट सभी का सेम रहने वाला है। ये है बे ग्रे कलर, ग्रे कलर है और इसकी सलवार है पीच कलर की। ये देखो, इसमें कॉम्बिनेशन ग्रे के साथ दे रखा है बे इसका। ये देखो चुन्नी का, ये दोनों कलर है। कदे नु सोचो इसमें ग्रे कलर की चुन्नी दे दी ना, ये देखो दोनों साइड डबल शेड में है ये चुन्नी, प्रिंट में। चुन्नी बहुत बढ़िया है बे, पूरी लंबी चौड़ी है। तो बे इसका यो था पीच कलर, इसका एक कलर और है, ये देखो शुरू में आया था पैरट सा पिस्ता कलर, इसका कुछ और है बे, यो पिस्ता कलर दिखे, वो कुछ पैरट सा कलर में था। देखो ये वाली इसकी चुन्नी है और बे ये इसका कमीज है। ये देखो ये वाली इसकी पिक है बे, थोड़ा मिलता जुलता कलर है बे। पहले जो फर्स्ट में दिखाया था वो और ये हल्की सी शेड में फर्क है, बाकी मिलता जुलता कलर है इसका। कलर बिल्कुल लाइट चार्ट में दे रखा है भाई पूरा सेट ये। तो 1850 रुपये रेट था भाई इसका। ये चीज भी कुछ यही है, थोड़ी ही इसमें प्रिंट में अलग है इसमें। ये देखो चीज वा है सेम, कर्मा ही ब्रांड है इसकी भी। ये देखो पनिया पर भी इसकी कर्मा ब्रांड है। देखो चीज वा है, सैंटून की सलवार है, प्योर की इनका ऊपर भी चुन्नी है। प्रिंट थोड़ा सा दूसरा है, बस प्रिंट दिखा दूं मैं, बाकी काम कुम वही है, अगला अगला फ्रंट में सीक्वेंस के साथ। ये देखो, ये पाछे भी दिखाई थी मैंने, या भी रिपीट की चीज है वे दोनों सेट, बस ये थोड़ा सा प्रिंट में डिफरेंट है। ये देखो काम बढ़िया है वे इसका, कती जमा सारा सीक्वेंस के साथ, प्रिंट अलग है इसका। इसमें बाजू अलग दे रखी है वे कती नीचे। ये देखो, ये बाजू का कपड़ा दे रखा है, ये देखो भी अलग तै, और ये ऊपर दे रखा है बैक वाला। ये देखो बैक सेम है वे इसकी आड़े तै ही, जुकर आगले में प्रिंट है वो है, और वे ये इसकी बाजू शुरू होगी। दोनों बाजू अलग अलग दे रखे हैं वे, कदे न्यू सोचो इस टाइम दोनों बाजू बनेंगी ना, एक बाजू या है और एक या है। काई रंग कलर है वे इसका कती, देखो बढ़िया वाला। नीचे तो ये मोड़ रखी है अपनी पट्टी, लाग कुछ नहीं रहा इसका नीचे। सिंपल सोबर में कती बढ़िया चीज है। वो ये मसलिन सिल्क का कपड़ा है वे प्योर का, ये प्योर की चुन्नी है इसकी, और ये सैंटून की सलवार है। रेट इसका भी 1850 रुपये है वे, रेट सेम रहने वाला है इसका भी 1850 रुपये। इसका एक ये कलर है वे, मस्टर्ड कलर है, थोड़ा डार्क में। तमाकू रंग यहाँ है वे, ये देखो डार्क मस्टर्ड है, तमाकू रंग, यो भी खोल ले दूं वे। देखो ये ऊपर इसका टाई पट्टी का प्रिंट है वे, यो कढ़ाई सारा में है, या थ्रेड वर्क का काम सारा में है, बिल्कुल लाइनें के साथ। ये देखो डिजाइन इसका भी पहले वाले जैसा है सेम, और ये अलग तै बाजू में वे, दोनों बाजू का कपड़ा है। ये देखो कुछ हटके चीज है भाई। ये वाली सलवार है इसकी तमाकू रंगी की देखो, और ये वाली प्योर की चुन्नी है। चुन्नी बड़ी तगड़ी दे रखी है इनकी वे, पूरी लंबी चौड़ी देखो। बढ़िया प्योर की चुन्नी दे रखी है। ये देखो इसका प्रिंट है, ये देखो वे। तो इसका रेट भी वे 1850 रुपये है। एक ये है वे पेट्रोल कलर, सेम चीज है, सेम डिजाइन है, सिर्फ ये कलर का डिफरेंट है। ये इसकी सलवार और चुन्नी है, ये देखो वे। 1850 रुपये रेट है बाणो इसका भी। तो वे होम डिलीवरी है बाणो, कई बार पूछे हैं वे शिपिंग चार्ज का। शिपिंग चार्ज मैं फिर बता दूं वे, सबका इनका ब्रांडेड आइटम का सबका मैं है वे। जो लोकल चीज होगी वो मैं बता दूंगी, उसका शिपिंग चार्ज मैंने इंक्लूड नहीं कर रखा है, उसका मैं अलग से लूंगी। तो वे आज खातर बाणो इतना ही, राम राम वे सारे।